चिरमिरी तहसील के खड़गवां इलाका के मंगूरा ग्राम पंचायत इलाका म सड़क बने ले पहिली ही ठेकेदार ला भुगतान करे के मामला उजागर होए हे। ये मामला में सड़क के अधूरा काम ला जैसी जानकारी भाजपा के कार्यकर्ता मन ला होइस हे, ओमन तत्काल मौका में पहुंच के सड़क निर्माण कार्य रुकवा दे हवंय। ये मामला में केंद्रीय राज्य मंत्री रेणुका सिंह के कहना हे कि सड़क बने ले पहिली ही कोनो ठेकेदार ला आज तक के भुगतान नइ करे गे रिहिस हे। ये पहिली मामला जेमा अइसे भुगतान करे गे हे। मैं मंत्री जी से शिकायत की थी कि जो भी सड़क बन रहा है अपने मंगोरा में, ग्राम पंचायत मंगोरा में, वो भ्रष्टाचार के हो गया है, सभी तरफ भ्रष्टाचार छाया हुआ है और आप उसका जांच कीजिए और गुणवत्ता विहीन जो है उसे दूर करके अच्छे से रोड बनवाइए, ऐसे करके मैं शिकायत की थी और लिखित में मैं दी भी हूँ। तो मंत्री जी के द्वारा बोला गया था कि इस रोड को बंद कर दिया जाए और जांच करके अच्छे से बनाया जाए, ऐसा बोला गया था। लेकिन आज वो रोड फिर से बन रहा है, उसका कोई जांच भी नहीं हुआ है और यहाँ के ठेकेदार जो हैं सब हमारे विधायक जी के करीबी हैं, इसलिए मंत्री जी का बात नहीं मान रहे हैं या फिर मंत्री जी अपना बात इन लोग से मनवा नहीं पा रहे हैं और रोड वैसे ही बन रहा है, जैसा पहले था वैसे ही गुणवत्ताविहीन बना जा रहा है। दूसर कोति भाजपा के कार्यकर्ता मन एसडीएम ला ज्ञापन दे के कहिन हे कि संबंधित ठेकेदार और ऐसे ग्राम पंचायत के व्यक्ति मन के खिलाफ कार्रवाई होना चाहिए, जो मन सड़क के गुणवत्ता के जांच करे बिना ही पूरा 18 लाख रुपए के भुगतान ठेकेदार ला कर दे हवंय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।